ल्या, खेत कानी जाऊँ। हाँ रे सूरज। हाँ माँ। उड़े तो ड्यूटी पर तै आंदा ए यो कुहाड़िया ठा कै भाज लिया, मैं न्यू बाट देखूं थी घरां आवेगा। माँ, लत्ते बदल के मन्ने न्यू सोची, रोटी खा ली थी अर वो धान कट गए अर वो शीशम जाएंगे, आऊंगा, सतूत सै, लाकड़ी हो जाएंगी और उस तरह का ट्रैक्टर सही लिकड़ आवेगा, गेहूं हो जाएंगे। या तो बात बेटा ठीक सै। न्यू कहूँ, तेरे बाबू के आगे का बीमा था। अच्छा। Our new कहते 40,000 भर दे ना, हाँ। तो 2 लाख मिल जाए बेटा। ठीक सै माँ, भर दूंगा मैं देख के हिसाब अपनी तनख्वाह का। और के, यो काम करिए बेटा, कदे भूल जा तू। ना, कर दूंगा काम माँ। खाई जाएंगे फेर वो। ना, ठीक सै माँ। अरे सूरज, सुनिए बेटा। हाँ माँ। न्यू कहूँ, दो किस्त भरनी थी। हाँ, वो भर दिया ना, तो बेटा वो माँ, चिंता ना करे, मैं दो भर दूंगा, दो रह रही है, तीन रह रही हो, चाहे दो रह रही हो। ना, वो सरकार में पड़े रहेंगे, क्या काम में आएंगे वो? आप तसल्ली करके कागज कार्रवाई देख लूंगा और मैं पूरी किस्त भरूंगा और पूरे मिल जाएंगे फिर वो। न्यू तो बेटा तू पढ़्या लिख्या सै, सारा काम कर लेगा। ठीक सै माँ। ठीक सै बेटा, तो आइए तो। अच्छा। अपने बेटे आ गया, बूढ़ी के बटर बटर कर रही है, मन्ने लाग्गै वा सुकांती होगी, आ लेण दे, बूझूं तो सही के कह है। ये आ तो गया, ले ठुवा दे ने। गोबर गेर कै आओगी? हाँ, के कह थी तेरी माँ? मेरी माँ न्यू कह थी, तेरे बाबू का बीमा, हाँ, दो किस्त की कमी रह रही है। अच्छा। और भर दिए भाई, बिलावा फिर मिल जाएंगे, आधे आधे हो जाएंगे थारे दोनों के। फिर भरने कितने हैं रे? ले देखूंगा, 40,000 की कह रही थी, के बेरा। जब एक बात बता तू, बीमा पहले का है तेरे बाबू ते पहले का। हाँ। इब तू एकला भरेगा, ये 40,000 भरेगा और फिर वे आधे लिकड़ेंगे जब आधे आधे होंगे। और तो तेरे के पल्ला पड़या, वा तेरे कान्या ना लभती, वा तो उस कान्या लभै है, ठीक सै। इब तू न्यू बता, तेरी तनख्वाह में तै के बचेगा, पेंशन तो उसने मिलै, वो अपने में तै भी भर सके है। या बात तन्ने ठीक कही। फिर? पेंशन मिलै है, वो अपनी पेंशन में तै भर सके है। या बात एक नंबर की है। एक नंबर की। अरे एक और सुन, मान ले उस धोरै पेंशन आवे है, उसने दोनों एक से लागते हो ना, और तू न्यू कह, भाई मैं भरूंगी तेरे बाबू का हक, फिर दोनों भाइयां बांट देगी। मैं टाल कर दूंगा, मेरा कहाँ रही है। हाँ, वो तू देख ले, जिब के करेगा, मैं तो सुझाणी थी। या उस कान्या लभै, तेरे कान्या कोनी लभती। बेफिक्र रह, मैं ना भरूं जब। हाँ। या बात तो मन्ने बढ़िया लगी। हाँ, देख ले भी। देख ली, कोना भरूं, अपनी पेंशन में तै भर सके है। घणी स्याणी बूढ़ी सै या। चल। हाँ, ए बेटे ने नौकरी लवा के कती न्याल होगी बेबे मैं तै। मेरा बेटा कती सारे खर्चे काढ दे सै घर के, कती लखा अपने बाबू ने तै कती याद भी ना आने देंदा। इसे बेटे सब कहूँ जिसे मेरा सै बेबे। अरे माँ। हाँ। तू अपने बेटे कै लटक्या तै दे रही है, अक बीमा भर दे, बीमा भर दे। तू अपने खर्चे में तै भी, पेंशन में तै भी भर सके है। के के काम है, हिसाब किताब ले खेती का तेरे, उसमें आण लाग रहा, पेंशन तू लेण लाग रही। आ बेटी, साग सब्जी सब के मैं ना काढूं हूँ। हाँ, सारे खर्चे और कौन काढे सै? तेरा बेटा काढे है। वो कित ले जाएगा इतनी पेंशन ना? तू तो पेंशन कढ़ाओ की तो तनख्वाह, पेंशन तो तेरी सै। आ लिया, मैं कोई ना याद रंदी बुढ़ापे में बेबे। उसकी तै ना तनख्वाह, न्यू सोचे कती गेल गेल चाट ले, इस धोरै तै क्या न के मैं रह ले। आगे इसके भी खर्चे सै। ना, ना, इतनी मैं ना सोचती। कदे तू घणी स्याणी बन के देखती हो। फिर अपने में घणी दादी बन रही है तू। मैं दादी कोन्या बन रही, मैं तो उनको मैं हूँ, अपने में तै भी भर सके है तू। को सूं, वो तन्ने जा मेरा कैसा का मन है, तू क्या मांगो की पेंशन का? ठीक सै, ठीक सै, तू ना माने। तू अपने एक बेटे की इतनी वो होता, कल न म्हारे भी होंगे, मन्ने अपने की भी सोचनी है। हाँ, सोच लिया तू अपने टेम पर। ठीक सै। देखो ना, या ये सारा हिसाब लेण आली बन गई। या तो कती अमीरी ला ली मैं तो जमा इसने। ये ना तो के बेरा सारी बात मैं गलती सुन ली। या तो मेरे बेटे का अर मेरा मन पड़वावेगी। मन्ने देख लिया ढंग। देखियो कर बोली का दड़ी तरियां आवे थी। कहता दिया माणस की तरियां, आगा करेगी जब देखूंगी इसने। ए, इस तै कहे तै के सहारा है, ई गेल्या कोन्या बैंडू। और उसका कति फिट बैठ गई, उसका समझ में आ गई। अब भाई मैं या ठीक कह रही है, ईब चाहे बेशक भूखे जाओ, उसकी समझ में आ गई। माँ। हाँ। ले चा-चू बनवा दे ना, रोटी राटी मंगवा दे। के बात, आज तो मुरझाई मुरझाई हो रही है, के बात सै? ना बेटा, कुछ भी बात कोनी, मैं तो ठीक सूं। ना, कुछ तो बात सै। ना बेटा, कुछ बात नहीं मेरी जमा भी। हैं? रे न्यू क्या करके देखा था, कुछ भी बात कोनी। कोडी, क्या काम करया, काम खेत में? करे आया। अच्छा। बात तो सै कुछ। न्यू कहूँ थी। हाँ। यो त्योहार ऊपर तै आण लाग रहा है दिवाली का, जान का सीधा दिया ना। ड्यूटी पर जांदा जांदा ले जाएगा कि छुट्टी करेगा? मैं तन्नै बता दूंगा माँ। अच्छा बेटा। हाँ। ठीक सै तो। ले चाय पी ल्यो, रोटी खा ल्यो। और के, खा ले, बनवा ले। के करे है? के करूँ हूँ, रसोई का करया, रोटी साग बनाया है। रोटी साग बनाया है। क्यों, के हो गया? एक घूंट चा बना ले यार, अपनी भी बना लिए। ठीक सै। दोनों बैठ के पीवांगे ना, कहूँ। हाँ। कह दिए तो फिर मेरी माँ नै दिया आऊंगा सूट, काढ देगी। सूट? वो देणा है वो सीधा दिवाली का, राजंती का। देखे, केशव क्यां का लट तेरा ए रहवै है। ईब तो वा किस्तां की कह री थी अक बीमा पूरा कर दे। हाँ। अर ईब वा सीधे की, के तन्नै जड़ राखी है, वा तो तन्नै खाली करे है। तू तो ईब तो समझ गया होगा। या बात तो तेरी घणी काम लागै है मन्नै, जब तेरे धोरै कुछ बात फोड़ूं और तू मन्नै शिक्षा दे दे है। जब देख लेंगे। हाँ, ठीक है, तू न्यू कर, तू चाह बना। अच्छा। और पड़ी रहण दे, मैं दे के न्यू आऊंगा। ठीक सै। हाँ। ये बनाई। बना ले। ठीक है, मेरा घर आली, दे कै आऊंगा तो मेरी बहू रूसेगी, और फिर ना दे कै आऊंगा माँ रूसेगी। पर एक बात करूं, खर्चा पाणी मांग लूंगा माँ पै और दे आऊंगा, माँ राजी रहेगी और या रूसै नहीं गी, बात खत्म हो जाएगी। अरे सूरज। हाँ माँ। बेटा, बेबे का सीधा दे का सूट साट काढ दूं? काढ दे और खर्चा पाणी दे दे, दे आऊंगा। लखा, घणी बोलण की जरूरत ना है। तेरे बाप की नौकरी पर लवा राख्या सै मन्नै, तेरे तनख्वाह का कित आग लाग्गी? मैं दूंगी तो मैं आप्पे दे आऊंगी। फिर के जुलम हो गया, तू दे देगी तो, माँ है तो, हैं? अब उतरे घट जाएंगे। मेरे ले जाएगी। सदर चीज ल्याऊं सूं घर में। तना, तू देती हो तो दे कै आऊंगा, ना मैं ना दे कै आऊं कती। कती ठा दिया। हाँ, ठा दिया। ठीक सै तो मैं आप्पे दे आऊंगी, तू कित्ते जा। ये फिर आप एहसान करा मेरे ऊपर। ठा दे आऊंगी तो। ये यूं है, वो बन का देखा सै, माँ की तनख्वाह दिखा सै, अपनी कती भी ना दिखती। पेंशन तो खाई सुन कुछ भी। बर्थडे जाएगी, बहू राजी रहनी चाहिए। ये इसा जमाना आ गया, किसे धोरै हो तो बरत ल्यो बेबे, ना तो कती चाहे भूखा बैठा रहो, ना तो पहले न्यू आखदी कुणबे में एक नौकरी लाग जांदा, सारे भाई जीसा ले लेंदे। ईब कोई ना किसे न किसे की जरूरत, बेशक चाहे भूखा मर जाओ। माँ। इतना भुंडा जमाना आ रहा है, बूझ जाए मत न्या। माँ। ए, आगी बेटी? आगी माँ। आ जा बेटी। बूढ़ सुहागण हो भाई भतीजे, जियो थारी जोड़ी, पार तारै भगवान, बेटे पोते बने रहो तेरे। बैठ जा बेटी। अरे माँ। हाँ। मेरी बेबे आड़े सै, किंघा नै जा रही सै? ए, आड़े होगी, न्यू कमरे में होगी भीतर। सेवा पाणी ठीक हो रही सै? ए, सेवा पाणी के आगे हो रही सै? तेरे जेठ की तनख्वाह सै, वा भी ना देणी दंदी मन्नै। कोई ना फेर, तू क्यां की भूखी सै? हाँ, मैं क्यां की भूखी सूं, तो तेरा ससुरा बनवा का जा रहा मेरी। सही बात है, तेरी रोटी तेरी गोज में सै। मेरी रोटी मेरी गोज में सै, तू बेटी। को मेरे पे सरना, मेरी बेबे के पे सरना। हाँ, ना तो जीता मार दे, मैं तो भूखी मर जा ना तो। ना, न्यू ना करे, हम के तन्नै भूखी मारां, सेवा पाणी खूब करांगे माँ, न्यू ना मानिए। ए बेटी। आड़ै ना जी लाग रहा है, मेरे धोरै चाली। बस ले देखूंगी, मारूंगी बेटी गेड़ा। मेरे धोरै तो गेड़ा मारेगी, तेरा गाम में जी लागै सै। देख रू गाम में जी लागै बेटी, आप सेगड़ी फेट जा, हूँ मैं बैठ लूँ, टाइम पास हो जा बेटी। हाँ, ये तो सही माँ। हाँ। और फिर गाम में जिसी मौज कड़ै सै? ना, कड़े ताऊ, उड़ै तो एक ठोड़ बैठे रहो साब दिन। अरे 20 माणस फेटे, न्यून त न्यून, न्यून त न्यून, आप सेगड़ी। ए, उषा, सरला, उषा कहेगी, चाह बना दे, तेरी बेबे आ रही। ए बेटी, मैं बारणे नै हांड आऊं, तेरी बेबे तो मेरे ते तोड़ी चढ़ावै सै, और तू पी ले चाह पाणी। ए बावली माँ, बैठांगे, बोलांगे, बतलावांगे, तू के इब बाहर जाओगी रे? ए, कई दिनों आई सां, तुम बोल बतला ल्यो। अच्छा, ठीक सै, तावली आइए तै। ना, तावली आऊंगी, वार ना करूं। दे मेरी सासू, दो घड़ी भी ना डटी, के मैं कई दिन डटूंगी आड़ै? बेरा ना कोड नै आवैगी, किस्से में ये जनी मेरी सासू का। ले पाणी पी ले। हाँ, ये न्यू क्यूकर बोल रहा है? तू के कह थी, अक सेवा पाणी मैं कर दूं? इसी सेवा पाणी करण आली होए ना, अर तो तू न्यारी ए ना होए, समझ गई? अर तनखा का तू के मांगे? मैं तनखा ल्यूं हूँ। कहवै थी। मन्नै नहीं कही। ये बकवास मत करे तू। मन्नै सारी सुन ली, ठीक सै ना? तन्नै एक की चार बनाणी आवे है। मन्नै नहीं की, जिकरा भी नहीं ठाया बेबे तेरी तनखा का। आए, मैं क्यां के बस री कोन्या, मन्ने नहीं चाहिए तेरा। मन्ने बेरा है, जिसी तू है, तेरी सासू है, मैं दोनों ने जाणू और कोसी के पंजे नहीं टिकण दूं, ठीक सै ना? और है ना, न्यू चालेगी और मेरी गेल्या न्यू तू एड़े तेड़े लावेगी और तो तन्ने घर ते भी खो दूंगी, ना तन्ने आड़े की रहने दूं, ना घर की रहने दूं, ठीक सै ना? सब के मेरी मुट्ठी में है। ओहो, तू होगी राम जी, अब सब के तेरी मुट्ठी में है। तू, तेरा आगा मेरा पाछा, मैं डरती कोन्या, अपने हक पै सूं मैं। होगी मैं राम जी, तू है ना घरां जाके ते दिखा दिए, तन्ने घर ते भी खो दूंगी। भाई मेरी मुट्ठी में है, मेरे कहे में है, न्यू कह दूं ना घाम में खड़ा हो जा, तो घाम में खड़ा होगा, हाल नहीं सकता। भाई के हाथ में के है? भाई अपनी जगह और मैं अपनी जगह। माँ बैठी सै ना, इतने खुल के जाऊंगी, खुल के आऊंगी, और जो कुछ जी करेगा ना, वो ले आऊंगी। भाई अपने जी का तू कर ले, भाई ने अपने काबू में, और देण ते बंद कर दिए। मैं ना डरती तेरी तो सकड़िया ते। तन्ने तो मैं इसी डरा दूं, अब तन्ने बांध के बैठा दूं। तू जब तेरी सासू धोरै आवे भाजी भाजी, ना तो तू इसी आच्छी होए तो मैं रवे, न्यारी क्यां तै होई थी। मैं पोवे खावे, ठीक है, तू जाके बैठ गई उड़े, के था तेरा, हैं? हाँ, ये तू इसे पाबंद है, भगवान की दया ते म्हारा सारे बराबर के सन लाग रहा सै, तो मैं चली गई, मैं विरोध में जा रही हूँ। तू विरोध में जा रही है, कदे तनख्वाह ले लेवे, ठीक सै ना, तू विरोध में जा रही है तू। तेरे जितनी ना हूँ मैं, अक सासू तो बोल पड़ी तो वो भी बेईमाना हो गया, बेबे बोल लूंगी। अरे घरां भी जाऊंगी, तेरे तो हो जो कुछ कर लिए। तू तो उन्हें ले जाणा भी सोचा है, पर जाण दूं जब ना, तो आगे तो बोल के दिखाइए, ठीक है? तेरा तो इसा राह बांध दूंगी, एक तू सांस काटेगी तो मेरी इजाजत ते काट। वो तेरी इजाजत तो सांस निकलेगा मेरा। अरे मेरी सासू है, या तो या ना जानती, और ना तो मैं तो ले जाना तैयार हूँ, और सेवा पाणी बुढ़ापे में करूंगी, तू धोखा दे के देख लिए उसने। तू सासू ने ले जाके दिखा दिए, ठीक है? या तो मैं कहूंगी ना तो उड़े जाएगी, ना तो इसकी हिम्मत नहीं, ठीक है? और ठीक तरियां आवे तो आड़े आ जाया कर ना, मैं बेशक मत आया करे। क्या करना आऊंगी, माथा मारन लाग रही तो मेरी गेल्या। माथा मारे क्यों ना? दे बेहूदी सी, चा पाणी देणा तो गई सी, तिसी में के पीवा, इसी का पाणी मैं ना पीती। सही का सही की दादी, त्योड़ियां ना खुलती इसकी। हाँ, ये दो दिन ना आऊं, खड़ी खड़ी एक दो घंटा डटूं, जब भी प्यार तै नहीं निकले, बोले प्यार तै। ना, इब के तो मेरा भाई आया है ना है, ना तो कई दिन पहले सीधा ले आया करता। मेरा ना छुट्टी मिलनी है कि ना मिलनी है बेबे। ये देखा, तुमने याद करया, मैं चले आया। आजा भाई, सही करया। ले बेबे। आजा। मैं न्यू कहूं थारा तो अड्डा भी बेरा ना कित तार दे हैं, बुरा मर गया मैं तो। बैठ जा भाई। ए, ले, ले। ओ, तेरा भला हो जा। ले, पानी ले आऊं भाई पहले मैं। कति सर पाट गया मेरा तो बोझ में कम जमा। ओहो, तेरी बेबे को दे दे। नहीं दूर अड्डा सै। ले भाई, और ठीक सै? ठीक सै बेबे, कति सारा कुणबा जमा। अच्छा, मारे। ले भाई। ले बेबे। ले भाई, रोटी बना दूं मैं। ना बेबे, रोटी राटी तो देख मैं खांदा नहीं। क्यों? रेखा, our new कहूँ, हाँ। इसमें तो सा सूट तेरा भी, बेबे का भी। राजकौर का? हाँ। और देखे, ये एक जगह तेरी सै, एक जगह उसकी सै बेबे। सुन ले बात। हाँ। इब आई थी ना वा, इसी भूंडी भूंडी लड़ के गई है मेरी गेल्या, उसका सीधा नहीं देखा होगा, ठीक सै। ये भी मैं रखूंगी और सूट भी मैं रखूंगी। बेबे, ना ले जाऊंगा तो फिर माँ बुरा मानेगी। माँ ने मैं अपने आप देख लूंगी, उसका सीधा देखा होगा ना तो मेरा बड़न की टाल कर देगा, मेरा नहीं आओगा भाई। बेबे, दे तेरे बिना तो मेरी बात कोई ना, या बात मैं ना कह। हाँ, ना बाजे ना, तो भाई उसका सीधा नहीं देखा होगा। वा है ना, ना तो तेरी और ना माँ की, ना तेरा शान मानती, ना उसका, वा नौकरी है, किसे की नहीं है वा। ठीक है। बेबे, यो तो तन्ने कर दिया चाला है। ना, उसका नहीं देखा होगा भाई। बेबे। हाँ। ना ले जाना ना गया। आ तो वाट नो करेगी माँ कती है। सुन ले बात, बेशक करण दे माँ ने, और माँ ने मैं आप देख लूंगी, और अच्छाई बुराई भी मैं अपने सिर ले लूंगी, ठीक सै ना? हाँ, तो ना लेनी पड़ेगी हाँ, फिर। मैं अपने आप ले लूंगी। अगर उसका सीधा चला गया ना, और तो भाई मैं अपना हक ले आऊंगी, ठीक सै? ले बे, कहा था, टाल कर दूंगा, और क्या करूं? मैं जब तक उसने माफ नहीं कर सकती, जब तक तेरे और मेरे पायां पड़ के माफी नहीं मांग लेगी ना, इतना मैं उसका सीधा जाने नहीं दूं। देख ले। देख ले बेबे, जो कर करती हो। ज्यूकर करती नहीं, न्यू कह दे, बेबे नहीं दे के आऊंगा। अच्छा, टाल कर दूंगा, जो और के हाँ, करूं? दे के नहीं आना कती भी। कोई ना दे के आऊं। हाँ, ना तो अपना हक ले लूंगी मिनट ते पहले। ये कोई ना दे के आऊं, पर हाँ, ठीक सै ते। वो करा तू मन्ने। घर आई ना। ठीक सै भाई। अरे रोटी बनाऊं, रोटी खा के जाइए। बेबे देख, रोटी तो मैं खांदा नहीं। हाँ। पर तेरी सासू कित गई? अरे बाहणे नै जा रही होगी यार, के करेगा तू उससे बात करके, वो अपनी धुनी गाओगी। सुहाने दे सा डेढ़ फेट का ना गाय न्यू ना करके गया। उस तो बोलण में को स्वाद सै, वो तो एक की दो लाया करे, घणा सासू का जिक्रा ना करया करे, पड़ी रहण दे उन्हें। अर न्यू कर लट क्या न बनावा, मैं चालूं बेबे, वो बिहारी धान झाड़े थे। अच्छा। आ धन के न्यू बगा दे हैं पलड़ा में छाल छाल कर ने। ना। और संगवा का घलवा लूंगा मैं। ठीक सै तो भाई संभाल। हाँ, चालूं हूँ तो बेबे। ठीक सै भाई, आराम तै जाइए। आराम तै जाऊंगा बेबे। हाँ, ए रेखा। हाँ भाई। ले बेबे अपनी माँ ने और मैं चालूं हूँ बेबे। अरे सुन ले, कदे जांता जांता तू चल्या जा, मैं भेद काढ़ लूंगी, देख लिया पक्की हूँ मैं भी। ये काढ़ लिए कोई ना जा, तन्ने सामान ना ले लिया तो मैं जाऊंगा के कणी बे। अरे मन्ने बेरा जिसा तेरा दिल सै, तू जांता जांता और फेट जागा और रुपये दे जागा। ये कोई तू न्यू कहेगी ना, गाम में खड़ा रह, मैं शांति खड़ा रहूंगा, मैं जब भी ना हूँ। हाँ, इतना नहीं पाए पड़ लेगी ना, इतना उसका सीधा नहीं जाना। ठीक सै बेबे। हाँ, ठीक सै भाई। ए, ईब जाण पाटेगी राजकौर ने, कत्ती उसका एक सीधा नहीं जाण दूं। एक भाई है, वो है मेरे काबू में है, इतना मेरे पाए मांग माफी नहीं मांग लेगी ना, इतना उसकी चौकट चढ़ण नहीं दूंगी कत्ती। ए लादी रेती, काटेंगे काट लेंगे, ना काटेंगे टाल करेंगे। बेबे गुहाणा जा सूं, और छोरी का सीधा दे के आऊं सूं। और सीधा के 5000 रुपया दे आऊंगी सीधे, अपना बढ़िया तो बढ़िया सूट ले लेगी। धंधा पीटूं सूं न्यू के मारा। गुहाणा जाओ, राजवंती का जागी। राजवंती का जाएंगी, राजवंती का भी जाएंगी, सीधा दे के आऊंगी उसका। फिर इसा सीधा देवेगी, तू उड़ै हांड करेगी, आड़े बुला ले, फिर आड़े दे दिए। आड़े क्यों बुला लूं मैं? उड़ै दे के आऊंगी। बुला आड़े, मैं क्या तेरी दातण हूँ मैं? धंधा पीटूं हूँ और परेशानी हूँ छक्का मैं। फिर छोरी तो घर आया करे, घर आके ले जाएगी। ना कोई ना, दूसरा उसमें ना आया जा, उड़ै दे के आऊं मैं तो उसने। ए, मेरे पाउडर करने की कोई जरूरत नहीं है, तेरी थारा घरा चलेगी, है ना? अब जाएगी मैं तो कती ना मानूं। ए भाई, या के मानै है, या तो दे के आवेगी। कूद रही है ना अपनी पेंशन पे, जब तक मैं तनख्वाह ना दिवाती, ना छोरिया का पेंशन भी और तनख्वाह भी सारी ये ढवा देगी। मन्ने बेरा जिसी सै या। हाँ, ये आज तो पहुंच जागा छोरिया का भी सीधा, जी सा आ जागा। ए बेबे, बेटी तो बाट देख्या ए करे, दोनों का चल्या जागा आप जाई, एक दिन की छुट्टी हो सै। ए बेबे, आया भी कोई ना, असल में तो वार तो हो ही जाएगी। अरे। हाँ। दिया आया बेटा? दिया आया। दोनों छोरी ठीक थी ना? दोनों ठीक थी, दिया आया मैं। चोखा टाइम सर आ लिया, दोनों का दिया आया? हाँ, दोनों का दिया, मैं चिंता ना करे। मैं माड़ा आराम कर लूँ, मैं हार रहा हूँ। कर ले तो, कर ले भाई। आए, ले पूछ लियो, ये तो थक रहा था। के के ले गया राजकौर ने? हे राम राम बेटी, राम राम। आ लिया रमेश, तो आ लिया? हैं? तेरा ना गया? हाय भाई, भी न्यू बोल्या आराम कर लियो, न्यू बोल्या दोनों बाहणा का दिया आया। आए, मन्ने तो न्यू फोन करया था, ले न्यू पूछ लियो के के ले गया, खील खिलौने ले गया सै, मिठाई ले गया सै। आया, आया कोन्या। ओहो, चाले कर दिए। बेटी, न्यू मत रोवे। त्योहार सुई अपनी बेटी ने दूंगी, और तू आ, और वा पाणी मांग ला रही है, बेरा सै मन्ने उसका, उसने नहीं आण दिया। असल में तो दम होना चाहिए इसमें, के मुंह में बवा है यू इतना। बेटी तू आ जाइए और मैं दूंगी। आजा, आजा। ठीक सै। ओ तेरा भला हो तेरा, ये बहुत ने कमायू तो ए, इसकी जड़ जाइयो ए मेरी बेटी छोटी, आ इसकी आत्मा नहीं रोती होगी। ए, अपनी बेटी ने दुगना दूंगी, न्यू पूछूंगी, कमी क्या कर दी, एक बाण का दिया, अर एक का ना दे के आया। ए, चाले कर दिए। मेरा क्या इतना शांति आवे सै, इतना नहीं बक लूंगी। अरे, क्या हो गया? अरे, तन्नै शर्म नहीं आई? झूठ बोला तू। क्या कहा था तू? अक दोनों बेबे के दे आया। अरे छोटी आया। क्या करेगी? कर ले, क्या करेगी? अरे तू चाले मत करे, अर बुला ली मन्नै तो, अरे दूंगी जी करेगा जितना। वा के घणी चिकनी थी, इतनी बल्ली ना सै वा, खप्पर भरणी सै असली वा। वा बेबे गेल्या। तो बिचाले मत पड़े, कोई जरूरत नहीं है, उनका काम सै, लड़ो और चाहे राजी बोलो, वो तो एक की एक भी रहेंगी, तू भूंडा बनागा बिचाले। हाँ, एक दिन होगा मैं भूंडा, कोई ना भूंडा। वो होगा, एक दिन भूंडा होगा, वो तो वही रहेगी। तू ये कर ले, के करेगी? कती नहीं दे के आऊं, और ना मत जाऊं। रे जीऊं सूं, जीऊं सूं, छोड़ तो दे। हाँ, मैं दूंगी, इतना बैठी सूं। यार तू। माँ। ए बेटी। क्यों गरम हो रही है? आजा बेटी। आए, के गरम हो रही सूं? ढेड़ तो माथा मारूं थी। आए, आजा। यू तो बड़ा ग्यार है। अरे माँ, कदी आया। आग तो मेरे भी उठी जब तन्नै न्यू बताई, सीधा दे के आया ना, क्या तना दे के आया, और सीधा ले गया था। माँ मैं बळ गई कती, पर माँ मैं तई बिस्ता बोलूं कोन्या। पड़ा रहेगा। इतना मैं बैठी सूं ना, मैं तेरी माँ सूं, मैं कोई सत भी नहीं बोलूंगी। ले, मेरा तो भीतर मान्यो अंगार से बड़ा सै। अरे। और उसने भी सुनाऊंगी। खप्पर भरणी नुआ। मन्नै के के बूट पाड़ लिए, हैं? उसकी सुन कहियो, और मेरे बढ़िया भी कोन्या। ए बेटी, तू घणी मत कर, चा पाणी पी, अपनी बेटी नीब दूंगी, रू जला दूंगी उससे। और पर तू न्यू तेरे त खूगे ना, मेरे त भी खूगे दोनों बाण भाई। और वा खप्पर भरणी करवा रही है सारा नाश। अरे माँ, मैं क्या रे ताक लेके जा रही सूं? हैं? ना बेटी। तू मेरे पास, तूने बताया, मेरे घर आए, तेरे बंडा दरिया करा। मेरी बात सुन, तू रोवा मत है। ये मैं ना होती तो जब रोवा, तू ही तो मैं बैठी सूं, मन्नै नहीं बेरा तू छोटी सै, हैं? चाले करनी, चाले करगी बेबे, रोवा ना बेटी। अरे माँ, हाँ। मेरा सूट भी धर लिया, उन्हें शर्म नहीं आई रे। ए मन्नै न्यू कोई दोनों सूट धर दिए, और भाई दो दो चीज ले दिए, दो डब्बे ले लिए, खील खिलौने सारा सौदा ले लिए, और छरपा आवे सै, न्यू भी कोन्या, नरमाए ले, ऐसा के घोल का प्या दिया है उसने। अरे माँ, इन्हें नहीं दबना चाहिए। दोनों भाण बराबर राखनी चाहिए। पर माँ, उसका तो बेरा ना निरा डर है, बोलता नहीं। बेटी, एक दिन भोगेगी, एक छोटी भाण की आत्मा दुखा के, वा सुख नहीं पावेगी कदे। देख लिए, और मेरा तो कती खूगी वा, मेरी कोई बेटी उठी नहीं। ले, चा ले आऊं सूं। हे, ये तो माँ बेटी बतलान लाग रही सै, मेरा तो जी ने साका हो जाएगा। ला फोन करूँ हूँ। हेलो, हाँ, हाँ, गई, गई घंटी। हेलो, आए, ये तो गाज्या ताज्या, ये माँ बेटी बतलान लाग रही सारी सैया। क्यों ना आया जा? ना क्यों करे, आ जा तो गाजे ते। हाँ, साइड देसी आ जा। ठीक सै। बुला ली, ये बात जाएगी। आए, देख, के जुलम कर दिए हैं। आए, कांडी में दो पेट हो गए। माँ, मेरे तो समझ में ना आती, भाई का हो के गया, मारी कित कदे कह सुनी भी ना हुई सै। बेटी, तू सोच मत करे, सीधे कोथली तेरे से मैं 10 दिन पहले बुलाऊं, जब दूं बेटी, तेरे सीधे कोथली उक्के नहीं के, मत दे कान दे उसने। माँ, भाई की बोर हो सै ना, कौन सीधे कोथली बेसर बैठा है? आए, देख माँ मारिया बेटी, राम रोमी ना बात ना दे के लकड़ की जड़ में कहे। तू माँ है, तू तो माँ डाण सै। मेरे कदे फोन करया करे मेरे धोरे, तू तो इस इसकी सै। दिन रात दोनों टाइम तू ही धोरे फोन करे, कदे राजी खुशी का बेरा ले है। आए। माँ ना सै तू। आए, माँ तो मैं सूं, तेरा पेट पाट गया, खप्पर भरणी तेरा तीन करणी सै तू, आप उड़ा उड़ा बसण नी दे रही तू सासरा में। अबे बे आड़े, आड़े तू, ना, भाई तू मना लिया कर जीजी। हैं? क्यों? तू तो चुप बैठी रहे, तू तो बोलण की है कोनी, ए, ठीक सै ना? शर्म कर ले, शर्म कर ले, मारी अच्छा, बेटी, अच्छा। छोटी सा है, मेरी तो चलेगी ना, इतना कती नहीं बोलण दूं भाई ने भी, अब तेरी चौखट पे पां नी टेकूं मैं तेरे, ठीक है, मरे पे भी नहीं आऊं मैं तेरे। चोखा, तू, मैं तो माँ सूं, तू बेटी कोन्या, ए माँ ने तो ये लबज के। तू माँ हो ना, अर तन्ने दोनों भाणां ने न्यू बैठावे, ठीक सै ना, या तन्ने पहाड़ जैसी बना दी, छोटी होके भी या बड्डी लागण लाग री, ठीक है, तन्ने खवाण में भी दबाते। बोले ना घणी, बैठी रह। चुप रह बेटी, कर ले, तेरा भीतर में काला सै अर बांट ले। आ या न्यू क्यों कर आई है? देख माँ, मैं तो सांस काढ देने का, तू तो बैठी रह। अरे सांग हो जा, मैं और बोल पड़ूं होता है। ए बेटी, क्या हम सांग करना है तने, अर अपनी करनी पावेगी। तू देख लिए, एक माँ का वादा सै यू, एक भाई ने भड़ हो रही है। ए फिर माँ, मैं तो जा सूं, के मैं लेना देना हो तो दे दे, ना तो चालूं मैं तो, डांगर खड़े पाऊंगे। ए बेटी, बाखर आले के देख आऊं, अरे बाखर 2 किलो तो घी ले रही सूं। ले, ये है ना 10,000 सै। मैं 10 का के करूंगी? ना, मन्ने तो दो ही बतेरे। हे बावली सै, तू न्यू तो बावली रहेगी, न्यू रहेगी तू बावली। ले माँ। ए माफ दे दूंगी। ना माँ, ना, ना। अगले तई। ना, इतना लोभ भी अच्छा ना होता माँ, छोरी का सदा का लेना देना हो सै। ए बेटी। और मैं जा सूं ना, मैं आड़े रहूंगी ना, सांग हो जाएगा। हो जाएगा बेटी, और ना होगा तो करवा देगा। करवा देगा, आ जाता है। हाँ, वो करवा देगा। और उससे के, ले बेटी, पुचकार दूं बेटी, आ जा, आ जा। मैं बैग भी तो ले आऊंगी, नहीं तो मैं। ले आइए बेटी। अच्छा तो माँ, मैं चालूं तो। चल बेटी। बतलाऊं थी दोनों माँ बेटी, एक बार सांस काढे, मैं तो सांस भी नहीं काढण दिया कती। या जब तू क्या ना खाई मार रहा काढने? ना, ना, क्या ना डरूं हूं ते। हाँ, मैं तो कती आऊं भी कोने कदे। कती डर गया मैंने। हाँ। बेटी, माँ डाण सूं, के करूं, मेरा तो फर्ज फिर भी समझाण का पड़ा सै। सुन ले रे छोरे। हाँ। के ठा रहा सै तू इसने, ये तो फिर भी बाण बाण भी हो जाएंगी, तो भूंडा बनेगा। अर भाई तो बात नहीं करया करता बाणां गेल्या, ठीक सै। अर बेटी समझ जा तू भी, एक घर में सो तम, वा के बेशक बाहर रहती हो, हैं? दुरानी जिठानियां की भी ना होगा जितनी थारी बाण बाणां की होगी। 10 माणस कट्ठे करूंगी, वा हक ना ले जा री, अर मेरा धोरा सै ना उसते ही देऊंगी, अर उड़े जाके बस लेऊंगी। ठीक सै, थारी बेइज्जती आप राम गाम आप कर देगा। ए माँ। ठीक सै माँ, माफी मांगा अपनी भाण ने ना, मिलजुल कर रहूंगी मैं उस गेल्या, गलती है मेरी। ए क्या होया, वा दूर रह सै तो, हैं? बेबे का आऊंगा और जाऊंगा, सीधे खोतरी सारे काम करूंगा माँ। मेरी गलती होगी, मेरी आँख खुल रही थी, माँ, अरे, माफी कर दे माँ। कहूँ सूं, नौवां तमास दूर होया करे के, बस। हैं, खप्पर भरने यार, खप्पर तो मैं भी भरया बेटी। ना माँ, मेरे तो गलती होई, बड्डी है ना, बड्डी करके रखूंगी उसने। राम राम बेबे, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने, हमने नाटक न्यू काढ्या है। भाई, बाण बाणां की लड़ाई होता, भाई ने बीच में ना बड़ना चाहिए भाई। भाई ने तो सारी बाण एक सी राखनी चाहिए। अर मैंने कहूँ बेबे, माँ बाप ना तो वो काम है, बोल्या दोनों सी आंगली कट्टा, उससे हमदर्द है। बेबे, बेटी भी प्यारी, बेटा भी प्यारा। अर बेबे, माँ बाप का फर्ज है समझाण का, समझे उनका काम, ना समझो फिर उनकी बेइज्जती। अर बेबे का भी यो फर्ज बना है, अक नाटना नहीं चाहिए। बे जिसी सीधे की आप बाटो है, नणद ने भी उसी बाटो और बाण ने भी उसी बाट है। अपनी इज्जत तो चाहवे और दूसरे की इज्जत ने नीचे गिरावे हैं। भगवान तो चाहे किसी की इज्जत ने घटा दे, इंसान तो नहीं घटेगी बे। अपना कर्म सोच समझ कर करना चाहिए, किसी के बारे में बुरा नहीं सोचना चाहिए। म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लगा। राम राम। बेबे, कोई किसे का आगा का नहीं खांदा। भगवान पैदा करे ना, उस दिन ना लिख दे है दाना पानी उसका कर्म का भाग। सही बात, सही। और बे शेयर करया करो। सरकार में भी माँ था तेरे बाबू क्या किए का। अच्छा। और लोग, वो क्या कर दिया मैंने? सरकार में कहीं जरूरी है, बीमा सरकार में आया करे। सरकार में बीमा तेरे बाबू का। और क्या आग लगा थी वाह। तेरे बाबू का बीमा है। ले पानी। ये एड़े तेड़े ले, ला, ला, ला। अरे न्यू क्यों कर बोला छोसे में? बोलूं क्यों ना, तने यो ही काम है, आंते मेरी ई सासू ने भर दे है, तने और दूसरा काम में कौन है, मने बेरा है, तू जितनी सेवा पानी कर ले, तू सेवा